तो नमस्ते प्रणाम और कैसन बानी आप सब। और आप सभी के बीच में बहुत ही प्यारा गीत आ रहा बाटे। बहुत ही बड़ा बड़ा लेवल के गाना भी आ रहा बाटे। और जस्ट अभी एक गाना आ रहा बाटे, टीका लगाला रोड़ी के प्रेमी धुन के ऑफिशियल यूट्यूब चैनल से आ रहा बाटे। जौना गाना के नाम बाटे टीका लगाला रोड़ी के। गाना आ रहा बाटे आप सभी के चैनल प्रेमी धुन के ऑफिशियल यूट्यूब चैनल से। गाना के जोड़े बनी आप सभी के चहेते स्टार प्रमोद प्रेम यादव जी और प्रभु बिशनपुरी का लिखल गीत बा, बी एस चौहान के म्यूजिक बा। और ये गाना आप सभी के बीच में प्रेमी धुन के ऑफिशियल यूट्यूब चैनल से आ रहा बटे। प्रमोद प्रेमी जी के आवाज़ में कल वीडियो सॉन्ग कल रिलीज कर जाता है 8 तारीख के, यानी कल 8 तारीख को सुबह 5:45 पे गाना के रिलीज़ कर लिए। और बता दें कि आज एक बहुत ही प्यारा गीत आयल बा, जौना गीत के नाम बाटे माई है क्वीन, गोल्डी यादव और प्रमोद प्रेमी जी के आवाज़ में आयल बटे। ये गाना के आप सब जाके सुर म्यूजिक पे आप सब सुनम जा, बहुत ही प्यारा गीत आयल बटे। आज रिलीज भइल बा, कल तबीयत खराब की वजह से वीडियो ना आ पाई। आज तबीयत नॉर्मल बा तो आज वीडियो हम आप सभी के बीच में डाला तनी। वीडियो को बहुत सारा प्यार आशीर्वाद देता। और एक गाना बहुत ही प्यारा आयल बटे, जौना गाना के नाम बटे आरती उतार के जय। एक गाना आई रहे भैया के बहुत ही पहले, अलूता दिया हुआ बार के जा ओ प्रकार के गाना बाटे। तो ये गाना के सुनी जा प्रमोद प्रेम एंटरटेनमेंट से। और बहुत ही प्यारा गीत आ रहा बाटे कल टीका लगाला रोड़ी के। आप सब जाके कल सुनम जब 5:45 पे 8 तारीख के टीका लगाला रोड़ी के प्रमोद प्रेमी जी की आवाज़ में प्रेमी धुन के चैनल से। और एक गाना आप सब जना गाना का नाम बाटे माई है क्वीन, एंटरटेनमेंट पहल बा आरती सुंदरी भोजपुरी से आयल बाटे आप सभी के। तो हु गाना के सुन